नमो देव्यै सुभद्रायै कन्यकायै नमो नमः। शुभं कुरु महादेवी वासव्यै च नमो नमः। जयायै चन्द्ररूपायै चन्दिकायै नमो नमः। शान्तिमावहनो देवी वासव्यै ते नमो नमः। नन्दायै ते नमस्तेऽस्तु गौर्यै देव्यै नमो नमः। पाहि स पुत्रधारांश वासव्यै ते नमो नमः। अपर्णायै नमस्तेऽस्तु कौस्तुम्भ्यै ते नमो नमः। नमः कमलहस्तायै वासव्यै ते नमो नमः। चतुर्भुजायै शर्वाण्यै शुकपाण्यै नमो नमः। सुमुखायै नमस्तेऽस्तु वासव्यै ते नमो नमः। कमलायै नमस्तेऽस्तु विष्णुनेत्रकुलालये। मृडान्यै नमस्तेऽस्तु वासव्यै ते नमो नमः। नमः शीतलपादायै नमस्ते परमेश्वरी। श्रियं नो देहि मातस्त्वं वासव्यै ते नमो नमः। त्वत्पादपद्मविन्यासं चन्द्रमण्डलशीतलं गृहेषु सर्वदास्माकं देहि श्री परमेश्वरी।